आप सबसे निवेदन हे, जतेक भी बैठे हमर माता रानी मन से, आदरणीय महोदय जी मन से, जतेक समिति के भैया मन से, सबसे सादर निवेदन कि एक बार सबके हाथ ऊपर हो। चलो, एक बार सबके हाथ ऊपर हो और सबला ताली के साथ जयकारा लगाना है। बोले राजा रामचंद्र की, बोले हनुमंत लाला महाराज की, बोलो हर हर महादेव की। अब बड़ा ही सुंदर सौभाग्य की बात है कि आज परमात्मा प्रभु राम जी के असीम कृपा से आप सबके पावन ग्राम में आज सुंदर परमात्मा प्रभु राम जी के पावन कथा कहे और सुने के सौभाग्य मिले हे। मंच में विराजमान जतेक भी हमर वात्सल्यमयी ममतामयी माता रानी मन, आप सब माता रानी मन ला सादर प्रणाम हे, सहृदय आप स्वीकार करो। जतेक भी पिता तुल्य बैठे आदरणीय महोदय जी मन के श्री चरण कमल में सादर प्रणाम हे। और यहाँ के सियान दादाजी मन, जिकर मन के आशीर्वाद से अइसन मानस मंच सजथे, तो आदरणीय यहाँ के सियान दादाजी मन ला हृदय से प्रणाम हे। आदरणीय मंच संचालक महोदय जी, साथ ही साथ पावन ग्राम ला अइसन सुंदर राममय भक्तिमय बनाने वाला समस्त आयोजक समिति, समस्त ग्रामवासी के लिए एक बार जोरदार ताली के साथ स्वागत हो। भगवान आप सबकी मनोकामना पूरा करे। आप सब संत समाज ला पूजा मानस परिवार, ग्राम चिरको, चित्रकूट, जिला महासमुंद की ओर से सादर प्रणाम, सहृदय आप स्वीकार करो। और अतरिया से पधारे हमर परम आदरणीय पिपरिया से पधारे भैया मन ला हृदय से प्रणाम हे। साउंड वाले भैया जी मन ला घलो हृदय से प्रणाम, सहृदय आप स्वीकार करो। और निवेदन हे कि ये गांव में अतकी झन हन का, तो वो मन कैसे कथा के अंतिम दिन हे भाई, निवेदन हे कि भगवान के कथा प्रारंभ हो चुके हे, आप सब कोई बढ़िया